पौमान सुक्त। ओम सहस्राक्ष शतधारमुषिभिं पावनं कृतं तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुत मन्तरिक्षं यस्मिन् वा पुरमिश्रिताः तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुते दैवा पृथ्वी आपापुतो अत स्वः तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुते अहोरात्रे दिशा पुता उत येन प्रदीक्षाः तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुतो सूर्यचन्द्रमसो नक्षत्राणि वृतकृतसहेन पुता तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता वेद अग्निय परिधया सह येन पुता तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुतं बहिराज्यमयो हविर्यन्यो पुतो यज्ञो वषट्कारो हुताहति तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुतो वीर्योः याभ्यां यज्ञो अधिनिर्मित तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता अश्वागावो अथो पुता अजावयाः तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता रुचा सामानि यजुर्ब्राह्मणस येन पुतं तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता अथर्वो गिरिसो देवता स येन पुता तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता ऋतो येनार्तवा एभ्यां संवत्सरो अधिनिर्मित तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता वनस्पतो वनस्पतस्य औषधयो वोरुता स येन पुता तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता गन्धर्वाप्सरा सर्पपुण्यजना स येन पुता तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता पर्वतो हिमवन्तो वैश्वानरा परिभुवा स येन पुता तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता नद्या सिन्धवा समुद्रा स येन पुता तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता विश्वदेवाः परमेष्टि प्रजापति तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता प्रजापति लोकं विश्वं भूतं स्वराज्यभार तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुता सस्तनयि पामुत्साह प्रजापति तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुतं मृतं सत्यं तपो दीक्षा पुतयते तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां येन पुतमिदं सर्व यदभूतच्च भव्यं तेन सहस्रधारेण पौमान् पुणातुमां श्री सूक्त। हरि ओम हिरण्यवर्णां हरिं सुवर्णरजस्रजां चण्डा हिरण्यलक्ष्मी जातवेदोमाव तामाव जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यां हिरण्यविन्दे ग्रामश्वं पुरुषाणम् अश्वपूर्वारतमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये शीर्मादेवी जुषतां कासोस्मिता हिरण्यप्राकारामाद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवे श्रियं मनस् चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीनश्यन्तातावृणे आदित्यवर्णे तप्सोदिजातो वनस्पतिस्तवृक्षत्तबिल्वा तस्य फलान्तप्सनदन्तु मायन्तराश्च वाया लक्ष्मी उपेत्तु महादेव सखा कीर्तिचमन्ना स प्रादुर्भूतो स्मृष्टास्मिन् कीर्तिमुद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीनाशयाम्यहम् अबुधिं समृद्धि च सर्वानिर्मे गृहात् गन्धद्वारा दुराधर्षां नित्यपुष्टां करिषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवे श्रियं मनसा काममाकुतिं वाचा सत्यं सीमहि पशूनां रूपमनिश श्रीश्रेतामेषः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमश्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनीम् आपासुरनिषिग्धानि चिक्लितवस्मे गृहे निचदेवी मातरं श्रियं वासमे कुले आद्राम्यां कर्णिमेष्टिं सुवर्णां हेममालिनी सूर्या हिरण्यमय लक्ष्मी जातवेदमावह आद्रां पुष्कखण्डी पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनी चन्द्रां हिरण्यमय लक्ष्मी जातवेदमावह तामावह जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावदास्तश्वान्विन्दाय पुरुषाणां येषुचिति प्रयतो भूत्वा जुदाज्यमन् मनः सूक्तं पंचदर्शं च श्रीकामं सततं जपेत् फलश्रुति पद्मानने पद्मौरु पद्माक्षि पद्मसंभवे तन्मे वस्य पद्माक्षि येने सौकैलावामि अश्वदाय गोदाय धनदाय महाधने धन्मीं लप्तं देवी सर्वकामाश्च देहि मे पद्मानने पद्मवि पद्मपत्रे पद्मप्रिय पद्मदलयताक्षि विश्वप्रिय विष्णुमनोनुकुले त्वत्पादपद्ममयि सन्निधत्वस्व पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्यश्च वाद्यगवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्मतं करोतु मे धनमाग्नि धनं वायु धनं सूर्यधनं वसु धनम् इन्द्र बृहस्पतिर्वर्णं धनमस्तु मे वैनतेयं सोमं पिमं सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधोचनमाश्चर्य न लोभो नाशुभामति भवति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सरसिजनीले सरोजहस्ते धवलतरा शुकगन्धमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनपुतिकरि प्रसिद्धमह्यं विष्णुं पत्नीं क्षमां देवी माधवी माधवप्रियां लक्ष्मीप्रियं सखी देवी नमाच्युतवल्लभा महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्मायुष्मारोग्यमिदात् शोभमानमय्यते धान्यं धनं पशुपुत्रलाभं शतसंसर्वं दीर्घमायु इत श्रीसूक्तम् पुरुषसूक्त। हरि ओम सहस्रशीर्षा
पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात स भूमि विश्वत्ववृत्त्यातिशाङ्गकुलं पुरुष एवं सर्वभूतच्च भव्यम् उतामृतत्वेषणाव यदन्नितातिरोहति एतावणस्य महिमातो जायश्च पुरुषः पादोस्य विश्वभूतानि त्रिपादस्य मृतं दिवि त्रिपादो ऊर्ध्वा उदितपुरुषः पादोस्याः भवत पुनः ततो विश्वत्वव्यात्तक्रामत शासनाशने अभि तस्माद्विराजायत विराजो अधिपुरुषः सजातो अतिरिच्यत पश्चाद् भूमिमतो पुरा यत पुरुषेण हविषा देवा यदन् तन्मत वसंतो अस्यासि राज्यं ग्रीष्मम् इदं शरदभि तं यज्ञं बहिः श्रीप्रोक्षणं पुरुषं जातमग्रता तेन देवा जयन्त साध्या ऋषयश्चे तस्मात् ज्ञात सर्वभूता समृद्धं पुरुषदाज्यं पशुन्ताश्च चक्रे वायव्यं नारण्यान् ग्रामश्चे तस्मात् ज्ञात रुचा सामानि जज्ञिरे छन्दासि जज्ञिरे तस्मात् जुष्मात् अजायत तस्मात् अश्वाज अजायन्त एके चोभय दत्तः गावो जज्ञिरे तस्मात् जाता अजावयः यतत् पुरुषं विदद्धु कतिधा व्यकल्पयेन विमुख किमस्य को बाहु उरुमा पादा उच्यते ब्राह्मणस्य मुखमासीद बहुराजन्यकृतात् उरु तदस्य यदैवश्य पदभ्यां शूद्रो अजायता चंद्रमा मनसो जातश्चो सूर्य अजायता मुख अग्निश्च प्राणद्वारु जायता नाभ्या आसीदन्तरिक्षं शिष्णोद्यो समवर्तता पदभ्यां भूमिर्दिशाः श्रोता तथा लोका अकल्पयेन सप्तस्यान परिधाय श्री सप्ता समिधा कृता देवा यज्ञेन तन्वानाम् अबन्धं पुरुषं पशु यज्ञेन यज्ञं जन्त देवस्तानि धर्माणि प्रथमन्यासं तेहनाकं महिमा सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। फलश्रुति हरि ओम अतो देवावन्तु यनो यतो विष्णुविचक्रमे पृथ्वी सप्तधामभि इदं विष्णुविचक्रमे त्रेधा निददे पदं समूढः मत्स्यपासुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुगोपादाभ्या अतो धर्माणि धारयेन विष्णुविकर्माणि पश्यते यतो व्रतानि परस्पशे इन्द्रस्य जुत्सुखाः तद् विष्णुं परं पदं सदा पश्यन्ति सुरया दिविदा चक्षुरा तदं तद् विप्रासो विपन्यो जागरुवासो समिन्धते विष्णुयतं परं पदं। शान्ति मंत्र ओम देवस्य त्वा सवितो प्रसविनिश्चु बाहुभ्यां पुष्णो हस्ताभ्यां अग्नितेजसः सूर्यस्य वर्चस्य इन्द्रभिश्चाभि बलाय श्रेयससेनाध्याय ओम भूर्भुवस्वः अमृताभिकेषुस्तु शांति पुष्टि तुष्टि शास्तु ओम शांति शांति शांति।